क्रिस्त येण्याचो काळ पयले सातोळे बेरिस्तार. मातेवा प्रमाणे जेजू क्रिस्ताचे शुभ वर्तमान. अध्याय 7 ओळी 21, 24 ते 27. जेजून म्हटले, म्हाका सोमया सोमया म्हणून कोण स्वर्ग राज्यान भितर सरतोसो ना, पूण स्वर्ग रस्त्यार म्हज्या बापाची खुशी करता तोच स्वर्ग राज्यान भितर सरतलो. देखून ही म्हजी उतरां आयकता आनी ताचे प्रमाणे चलता तो आपले घर खोडपार बांदलेल्या एका शाण्या मनशा सारको. पावस पडलो, आवळ आयले, वादळ येवन त्या घरार मारले, तरी ते मोडले ना, कित्याक ते खोडपार बांदलेले. पूण ही म्हजी उतरां आयकून ताचे प्रमाणे चलना तो आपले घर रेंवेर बांदलेल्या एका पिसाट मनशा सारको. पावस पडलो, आवळ आयले, वादळ येवन त्या घरार मारले आनी ते मोडले आनी कशे म्हूण ते कोसळून पडले. जेजू क्रिस्ताचे शुभ वर्तमान. वाखांडी तुका क्रिस्ता.